मीटिंग तगड़ी करी आते यार, हैं? लेकिन आपां चालिया साथ में। वो तो सुरेश आ गयो। हाँ। सही है। बाकी मजो आ गयो, फुल मजो आयो, है कोनी आयो, है कोनी आयो? एकदम ओपी थी। और ताऊ आवे है। ओ नो! बड़ो होशियार समझे है, आज इन मजो चखावां। आऊंगा तो ना। हाँ। काई बात है रे छोरा? आज इतनी भीड़ भाड़ क्या कर रखी है? कई इन्ने बैठा और कई बिन्ने बैठा हो। तो थाने ठा कोनी। आज मैं धुड़ काको गुजर गया। ओ नो! आ बात है काई? हाँ। हाणे ही गुजरिया है, आज ताई उठाई ही कोनी। हाँ, मने ठा है, बेटा होशियार चंद बणे। आज तो मजो आसी, आज मजो आसी तो। मजो आसी तो। मजो जरा सा। काको ज्यादा सीरियस है, आपां ने पतो ही कोनी हो। चल। बापू, थे ई दोनों छोरा री चिंता ना करो। ओ नो! थारी तबीयत सही कोनी, थे आराम हूँ सूजो। लो बापू, थे सूजो। राम राम छोरा, राम राम। थां बेटा सेवा चाकरी में तो कोई कमी राखी कोनी, डॉक्टर थे कोई छोड़ियो कोनी, बाकी हम देखो। तो सेवा तो घणी ही करी। ओ नो! सगळा डॉक्टरां ने दिखा लिया, अब ऊपर वाले मर्जी है तो। बेटा, दिन तो के नी, बीरा घालूड़ा होवे नी, जीता तो बीता ही ले जाए। तो बात तो थे सच्ची है। तो बेटा, मैं यहाँ लेर बैठ्या सूं तो क्या पार पड़सी? तो थे ही कोई इलाज बता दो। इलाज बस हूँ काई बताऊँ, थे खुद समझदार हो, नासमझ थोड़ी हो। कईया ने भेजो बीड़ी सिगरेट और जर्दा लावणे, कईया ने भेजो चाय पानी रो सामान लावणे, और कईया ने भेजो रस्सी, बांसड़ा और वो सीढ़ियां लावणे। ओ नो! हाँ? और कुण है रो हरामखोर? जीता रे सीढ़ियां लाओ, बैर लाओ, बांसड़ा लाओ। कुण है रो हरामखोर?